सत्संग होवत हे। गरुड़ जी महाराज अपन आप ला बहुत अहंकार में डुबो लिस। मैं अइसे कहिके, है ना? मैं नागपास ला टोरे हंव भैया, अइसे कहा। शंकर भगवान कर चल दिस। हाँ, भगवान विष्णु कर आगे। भगवान, ते रामलीला करे बर गे हंव कथस परमात्मा। आपके नागपास ला मैं टोरे हंव महाराज, अइसे कहिके, है ना? मतलब कहीं न कहीं ओला अहंकार आगे, घमंड आगे। त आज विही नागपास ला तोड़ के घमंड में तो चूर हे, लेकिन ओकर घमंड ह टूटने वाला हे। कब? जब राम जी के पावन कथा के सानिध्य मिलथे तब। हाँ। काकभुशुंडि जी महाराज तो साफ शब्द में कहिस कि महाराज, कड़वा शब्द हमेशा, एक सत्य शब्द हमेशा कड़वा होथे महाराज। सही बोलबे त आदमी ला काय कथे, मैं सही बोलत त भैया एला जरब लागत हे, अइसे कथे। सही बात हमेशा कड़वा लागथे, अइसे कथे ना, त वाकई बात हे। बाबा जी महाराज घलक एला दोहा के माध्यम से बताइस, कहिस का कि कहत कठिन समुझत कठिन। सही बात ला कहिबे त वो कहत ले घलक कठिन लागथे। आदमी करा हिम्मत जुटाए लागथे सही बात बर। कहंव त नी कहंव, कहंव त नी कहंव। मान ले जाए सही बात ला बता दूं, त एकर दई ददा मन मोला गई दे डरही का, है ना? ओकर टूरा टूरी गलती बात ला बताबे त नी कही। त ओ डर्रावत घलक, मोला का करे बर हे भैया, ओमन तो जानी डरही, मैं नी बतांव अइसे करके, है ना? त सही बात ला कहे बर डर्राथे घलक। त उही बात ला कहिस बाबा जी महाराज, बड़ा दोहा के माध्यम से प्यारा शब्द लिखिस, कहिस का, कहत कठिन, अउ कठिन बात ह समझत घला कठिन लागथे। कहत कठिन, समझत कठिन। अउ आगे लिखिस, अउ साधत कठिन विवेक। हाँ, मान लो जाए कहीं कारणवश समझ गेस राम जी के चरित्र, राम जी के लीला ला, राम जी के पावन गाथा ला, त ओला साधन करे में घला कठिन हे गिस। हाँ, भगवान के लीला, भगवान के माया में हमन अइसे फंसे हन भैया कि उहां ले उबरे बर घलक नहीं सकत। हाँ, एकरे सेती कहिस कि परमात्मा राम जी के साधना भी करना हे ना, तो वहू चीज हे तौन कठिन हे। हाँ, त आवन अउ का कथे आगे, एक प्यारा सा भजन, ओकर पश्चात कथा में चर्चा करबो। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे धन भू। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे धन भू। ले ले राम पग धूर, ले ले राम पग धूर। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही वोकर करजा वसूल। ये प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही वोकर करजा वसूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे धन भू। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे धन भू। ले ले राम पग धूर, ले ले राम पग धूर। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही वोकर करजा वसूल। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही वोकर करजा वसूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। ले ले राम पग धूर, ले ले राम पग धूर। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। दीनदयाल कौशल्या हितकारी, अद्भुत है धनुर्धारी। भक्ति म जेकर गुण पावन राम रघुकुल, माथ ला नवाहूं हिलडुल, हो जाही ओकर करजा वसूल। माथ ला नवाहूं हिलडुल, हो जाही ओकर करजा वसूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। ले ले राम पद धूल, ले ले राम पद धूल। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। दू अक्षर के नाम हे रामा, दू अक्षर के सीता। सबले हे पावन ये दुनिया मा रामायण अउ गीता। मानव जीवन के ये मूल, मानव जीवन के ये मूल। पढ़ ले रामायण झन भूल, हो जाही ओकर करजा वसूल। पढ़ ले रामायण झन भूल, हो जाही ओकर करजा वसूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। ले ले राम पद धूल, ले ले राम पद धूल। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही ओकर करजा वसूल। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। मानस प्रेमी श्रोता समाज, आज काकभुशुंडि जी महाराज हे तौन गरुड़ जी ला बड़ा प्यारा बात बताथे अउ कथे कि महाराज, सत्य में चलना, ज्ञान के जो मार्ग में चलना, त ये मान के चलो, आप दुधारी तलवार में रेंगत हो महाराज। हाँ। बाबा जी बड़ा प्यारा चौपाई लिखिस अउ कहिस का कि ज्ञान पंथ कृपान कै धारा। हाँ। कहिस कि महाराज गरुड़ जी, आप ला मैं एक बात कहना चाहत हूं, अगर आप ज्ञान के मार्ग में चलहू महाराज, सत्य के मार्ग में चलहू, तो ये मान के चलो, आप धारदार तलवार में चलत हो महाराज। अउ धारदार तलवार में चलना मतलब कब पैर फिसल जही अउ कब अनहोनी घटना घट जही, कोई गारंटी नहीं है भैया, है ना? ओकरे सेती आज के युग में देखथन, कई झन बड़े-बड़े साधु संत महात्मा बाबा मन है ना? जेमन सत्य के मार्ग में चलत हन, चलत हन, अइसे कथे, लेकिन थोड़ा से कहीं चूक होथे, है ना? नान कन कहीं ओकर मन से गलती होथे, त वो गलती के कारण ओकर कई साल के पुण्य हे तौन मिट्टी में मिल जाथे, है ना? आसाराम बापू लेके, है ना? कितना दिन ले, कितना साल तक के कितना सुंदर परिश्रम करिस, अउ कहीं न कहीं एक गलती के कारण आज ओकर नाम मिट्टी में मिल गे, है। ये बड़ा परिश्रम होथे ज्ञान के मार्ग में चलना। इही बात ला कहिस बाबा जी महाराज कि ज्ञान के मार्ग में अगर ते चलत हस महाराज, तो ये मान के चलो आप निश्चित हे दोधारी तलवार में चलत हो, मान के चलो। अउ शायद गुरुदेव जी महाराज शायद कुछ कहत रहिसे, माइक ले धरत रहिसे, अइसे नहीं कहे के संकेत मिलत हे। अउ ये दे बड़ा सुंदर व्यवस्था घलक हे तुंहर मन बर, है। रात ह अब्बड़ बेर होवत हे, अइसे कहिके कितना सुंदर व्यवस्था हे। हाँ, एक बार आयोजक भैया मन बर ताली बजा दव, जिकर हाथ में चाहा नहीं हे ते मन ह, है ना? काबर कहिथे ना, सतयुग म दूध मिले अउ द्वापर म घी। सतयुग म दूध मिले अउ द्वापर म घी, अउ कलयुग म चाहा मिले फूंक फूंक के पी। जी हाँ, हमर आयोजक भैया मन बर एक बार पुनः जोरदार ताली बजा दव। काबर रात्रिकालीन भाई कहिथे ना, अभी नानचन भांचा कहत रहिस, काय कहत रहे भांचा? चाय पियो, नींद भगाओ, अइसे कुछ कहत रहे का? नी कहेस? डर्रा गे, देखत हस? हाँ। हाँ, एक कप चाय नींद भगाए। एक बार जोरदार ताली बजाओ भांचा बर। क्या जोरदार, है ना? अब नान के लइका अभी ले अतका सीखे, तब सोच लो गुरुजी का उमर के होत ले कतका पान रही बेचारा, टैलेंट, है ना? बहुत बढ़िया। आवन, बहुत ही प्यारा सुंदर आयोजक परिवार के डहर ले बढ़िया व्यवस्था हे, जरूरी हे अतका। रात्रिकालीन होवत हे तो नींद भगाए के बहुत बढ़िया प्यारा दवाई आय। तो आवन कथा डहर घला ध्यान दो दाई, है ना? आज गरुड़ जी महाराज ला इही बात ला समझावत हे कि महाराज, अगर आप सत्य के रास्ते पर चलते हो महाराज, तो निश्चित तौर पे आपको कठिनाइयों का भी सामना करना पड़ेगा, और ऐसी कठिनाई कि आपको कहीं उस पर चलते चलते अगर आप डगमगा गए, पैर अगर फिसल गया, तो निश्चित तौर पे आपको कुछ अनहोनी भी हो सकता है महाराज। हाँ। अइसे गरुड़ जी महाराज ला सुंदर सुंदर साफ साफ शब्द में बात ला बतावत हे। अउ वाकई बात आय, परीक्षा हे तौन उकरे होथे जे सच्चाई के रास्ता में चलथे। हाँ। ओकरे परीक्षा होथे जेन मन ह सच्चाई के रास्ता में चलथे। गरुड़ जी महाराज इही बात ला, काकभुशुंडि जी महाराज इही बात ला गरुड़ जी कहिस कि महाराज, परीक्षा ओकरो होथे जे सच्चाई के रास्ता में चलथे। तो ये तय हे महाराज, निश्चित तौर पे बिल्कुल ओकर परीक्षा होथे। वाकई बात हे। अब परीक्षा के बात आइस त एक ठन बात ह याद आगे, है ना? परीक्षा के नामे ल सुनबे ना, त एक अलग से डर हमा जथे, है ना? अभी हमर बहिनी मन कोनो कोनो मन ह पढ़त होही, अउ पेपर अवइया हे, वार्षिक पेपर 10वीं अउ 12वीं के, है ना? तो एक अलग ही टेंशन बने रथे। टेंशन ये बात के बने रथे कि कोन जनी मैडम हा, सर हा का प्रश्न पूछ दिही। भले कि नहीं ओतका मोट पुस्तक ला पढ़े जरूर रबे, लेकिन कदे मेरा के कदे प्रश्न ल पूछ दिही, एकर गारंटी नहीं रहे, है ना? ओकरे सेती कहे, पर धन इच्छा, दूसरा के इच्छा में तोला खरा उतरना हे, एकर नाम हे परीक्षा, है ना? अउ एकरे सेती शायर बहुत प्यारा शायरी कहे, दो लाइन याद आवत हे, बिल्कुल आप तक रखव, अच्छा लगे तो पूरा सदन तक ताली चाहूं, है ना? कहे कहने वाला, परीक्षा पास आए, दिल घबराए, मैडम ने न जाने क्या क्वेश्चन है बनाए। अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय, टेंशन बहुत होता है, क्या करूं हाय, टेंशन बहुत होता है। बने लागिस ते ताली बजा दो। बहुत बहुत धन्यवाद। ये टेंशन हा होथे, काहे परीक्षा के माहौल से गुजरबे ना तो होथे। महूँ 12वीं पढ़त रहूँ ते समय रात के नहीं 11 बजे ले पढ़ों, ईमानदारी के बात बता दूँ, रामायण मंच में बैठों, झूठ लबारी नहीं बोलों। 11 बजे ले पढ़ों अउ ए डहर निश्चित 3 बजे फेर खुल जाए नींद। हाँ, फेर पढ़न जी, कइसे करबो? हाँ, त ये टेंशन हा होथे। अउ ऊपर वाला के मेहरबानी, 85% बनिस मोर, एक घाव ताली बजा दो मोर बर। मैं झूठ नहीं बोलत भाई, 85% बनिस हे, अलवा जलवा जइसन पढ़े, है ना? त ये टेंशन बने रथे पढ़ाई के क्षेत्र में या कहीं भी क्षेत्र में हो, सही मार्ग में जाबे तभो एक समस्या खड़ा होथे, है ना? तो आवन अउ आगे कथा में चर्चा करबो गुरुदेव जी मन के आदेशानुसार एक प्यारा भजन, ओकर पश्चात आगे। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। चारिच दिन के चटक चंदैनी, ये चारिच दिन के चटक चंदैनी, अउ मया भरे जिनगानी रे। ये तोर हिरदे मा राम बसा के, सुन तुलसी के बानी रे। अउ प्रेम से बोलो, प्रेम से बोलो जय सिया राम, गा के राम कहानी रे। चारिच दिन के चटक चंदैनी, मया भरे जिनगानी रे। चारिच दिन के चटक चंदैनी, मया भरे जिनगानी रे। तोर हृदय मा राम बसा के, सुन तुलसी के बानी रे। प्रेम से बोलो, प्रेम से बोलो जय सिया राम, गा के राम कहानी रे। प्रेम से बोलो जय सिया राम, गा के राम कहानी रे। रामा रामा, रामा रामा, रामा रामा, ओ रामा रामा। दुनिया माया के रे संग, प्रभु ला तैं बिसराए रे। छोड़ के मीठ मीठ बोली सुवारी, करू करू गोठियाए रे। ये दुनिया माया के रे संग, प्रभु ला तैं बिसराए रे। छोड़ के मीठ मीठ बोली सुवारी, करू करू गोठियाए रे। राम चरण पाके जइसे दीवाना, तर गे ऋषि मुनि ज्ञानी रे। धाम धुन मा होके बिधुन, पी ले न अमृत पानी रे। प्रेम से बोलो, प्रेम से बोलो जय सिया राम, का के राम कहानी रे। प्रेम से बोलो जय सिया राम, का के राम कहानी।